बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सॼी सिंध वासियुनि ख़ुसूसन ज़िला मटियारी ऐं बिलख़ुसूस म्यूनसिपल हाला जे 16 वार्डन में रहंदड़ मुंहिंजा बुज़ुर्गो, रिश्तेदारो, दोस्तो, अहबाबो, मुंहिंजूं माऊं, मुंहिंजूं भेनरूं, सभिनी खे अस्सलाम वालेकुम। जंहिं मुश्किल मां पाण गुज़रूं पिया उन खां तव्हीं वाक़िफ़ु हुयो। कोरोना वायरस जेका हिकु वबा आहे, अल्लाह ताला जी तरफ़ां का आज़माइश आहे या कंहिंजी का साज़िश आहे, उन खां त अल्लाह ई वाक़िफ़ु हूंदो। लेकिन असां छा करे सघूं था? असां केयर करे सघूं था, असां पंहिंजो ख़्यालु रखी सघूं था, असीं कोशिशि करे सघूं था। हुकूमत बि कोशिशि करे सघे थी। कहिड़ी बि कोशिश जी कामयाबी नाकामी उहा अल्लाह जे इख़्तियार हूंदी आहे। असांखे डॉक्टर्स तजवीज़ कनि था त तव्हां मास्क इस्तेमालु करियो। असांखे डॉक्टर्स तजवीज़ कनि था त तव्हां पंहिंजा हैंड वॉश करियो। हर 10 मिंटनि में 8 मिंटनि में तव्हां पंहिंजा हथ धो। घटि खां घटि माण्हुनि सां मिलो, शेक हैंड न करियो, घर खां ॿाहिरि न निकिरो। अगरि असां इन्हनि तजवीज़ुनि ते जेके असांखे डॉक्टर्स पंहिंजा वेल विशर्स सजेस्ट कनि था, गाइड कनि था, अगरि असां उन्हनि ते अमल करियूं त अल्लाह साईं बि असांजी मदद कंदो ऐं यकीनन असीं हिन मुश्किल मां निकिरी वेंदासीं।